बुंगद्यःयात 10 दँ लिपा थःगु हे देगलय् प्रतिस्थापन याःगु दु। भोटो जात्रा लिपा द्यःयात बुंगलय् बिज्याकाः देगलय् प्रतिस्थापन याःगु खः। 2072 सालय् बोखाचं पाताः जुइक दुनावःगु देगः श्री रातो मच्छिन्द्रनाथ पुनर्निर्माण उपभोक्ता समितिपाखें पुनर्निर्माण जूगु खः। पुनर्निर्माण क्वचाय्काः द्यःयात थुगुसी जात्रा लिपा देगलय् प्रतिस्थापन याःगु खः। द्यःयात देगलय् प्रतिस्थापन यायेगु लागि वंगु जेठ 14 गते बुधबार देगःया शान्ति पुजा जूगु खः। जिगु नां अमीर शाक्य, रातो मच्छिन्द्रनाथ पुनर्निर्माण उपभोक्ता समिति अध्यक्ष। जिगु छेँ थन बुंगय् तुं खः। द्यः दय्केगुपट्टि विषयलय् छिं धयादी थें ठीक हे जू, भतिचा ताःई ला जू हे खत। उलि मध्ये श्रीलंका सरकार मार्फत न्हापा ठेकेदार प्रथा ज्या यानादीगु जुल। तर आखिरय् ठेकेदार छु ज्या खः, गु ज्या खः चाहिँ व ठेकेदार चाहिँ झुने जुयाः सीमाःगु अवस्था वल। जब ठेकेदार चाहिँ झुने जुयाः सी धुंकाः राजनीतिक तहलय्, उच्च तहलय् चाहिँ आः थुकिया विकल्प छु ले धकाः धाःबलय् चाहिँ स्थानीय उपभोक्ता समिति बाहेक विकल्प मरु धइगुपट्टि राजनीतिज्ञपिन्सं चाहिँ उच्च स्तरीय निर्णय जूगु कथं चाहिँ स्थानीय उपभोक्ता कमिटी दय्कूगु जुल। स्थानीय उपभोक्ता कमिटी दय्कूबलय् नं चाहिँ जि अध्यक्ष जुइ धकाः जिं मस्यू। तर छगू भेला यात, भेला याःबलय् चाहिँ अमीर शाक्य धाःबलय् चाहिँ दक्वस्यां नं चाहिँ तालेबजय् यात। त छाय् जुयाः तालेबजय् यात, छु ज्या तालेबजय् यात वय्कःपिन्सं स्यू। तर जिं विभिन्न थासय् चाहिँ जि बुंगमती जुन 22 नम्बर वडा चाहिँ जि पुल दय्केगु ज्या जुल, ढल निकासी ज्या जुल। व दक्व ज्या यानाः सायद वय्कःपिन्त सन्तुष्ट जुयाः ला छुकिं जिगु नां वये धुंसाथं दक्वस्यां नं अनुमोदन याःगु कारणं चाहिँ जि उपभोक्ता समिति अध्यक्ष जुयाः जिं थ्व ज्या यायेगु चाहिँ छगू सौभाग्य चाहिँ जिं प्राप्त याना। उलि मध्येलय् ताःई चाहिँ छु ज्या जुल धकाः धाःबलय् चाहिँ, छगू ठेकेदारं न्हापा दय्कूपट्टि 14 फिट व दय्कू स्यंकेमाःगु अवस्था जुल। मिले मजूगु कारणं यानाः, दोस्रो, कोभिड व लकडाउनया कारणं यानाः चाहिँ भचा सामान झीसं टाइमय् उपलब्ध याये मफुत। तेस्रो महत्त्वपूर्ण चाहिँ छु ले धकाः धाःबलय् चाहिँ थ्व देगःयात माःगुपट्टि, थ्व मन्दिरयात माःगुपट्टि चिज चाहिँ बजारय् उपलब्ध मरु। बजारय् उपलब्ध मरुबलय् चाहिँ थुकियापट्टि चाहिँ भग्नावशेष गुलि नं चाहिँ म्हिगः चाहिँ देगः दुबलय्‌यापट्टि चाहिँ झीसं चाहिँ दक्व चिजत अध्ययन यानाबलय् चाहिँ वया अनुसारं दय्के माः धइगु खँ जूगु हिसाबं चाहिँ झीसं चाहिँ पाइपय् चाहिँ झीसं अःपात स्वइबलय् चाहिँ बजारय् उपलब्ध मरु। बजारय् उपलब्ध मरुबलय् आः गय् यानाः दय्केगु ला धइगु नं खँ जुल। व जूगु कारणं यानाः झीसं चाहिँ थ्व दक्व अर्डर बीमाःगु। थ्व दक्व चिज चाहिँ झीसं अब अर्डर बीमाःगु कारणं यानाः चाहिँ झीसं बजारय् मरु चिजत चाहिँ थ्व मन्दिरत माःगु चिजत अर्डर बियाः दय्कूगु कारणं यानाः ढिला जुल। झीत धाये माःगु खँ छु ला धाःसा झीसं कचा देगः स्वयादीगु दु अन। उकियागु पति मुख्य झ्याः, उकियागु तोरणत दय्केगु टाइमय् चाहिँ जिं न्ह्याबलें नं धयावयाच्वना छु ला धकाः धायेबलय् चाहिँ स्पेसल कालिगरतय्सं चाहिँ स्वम्ह स्वम्ह कालिगर न्हिच्छि न्हिच्छि लगय् यानाः 93 दिन लगय् यानाः चाहिँ झीसं दय्के माःगु अवस्था दु। अन नेचुरली रूपं चाहिँ गंके माःगु, घाम पानी हावाहुरी छुं हे छिरे याये मज्यू। व दय्केत चाहिँ व सुके जक याःगु त चाहिँ 13 महिना लगय् जू, जसको वेट जक चाहिँ धायेगु खः धकाः धाःसा 454 किलो दु। व झीसं न्हापा नं नापं यानाः चाहिँ वेट यानाः चाहिँ झीसं ज्या यानागु कारणं यानाः व समय उ किसिमं चाहिँ लगय् जूगु कारणं यानाः छुं भचा ढिला जूगु चाहिँ स्वाभाविक खः। बुंगद्यः जात्रा धुंकाः देगलय् द्यःयात बिज्याकेगु तातुनाः बौद्ध विहार संघ यलया कजिश्री, ताम्राकार समाज, राजोपाध्याय समाज, बाराही समाज, शेष्या समाज, रञ्जितकार समाज, ज्यापु समाज दुगु देगः निर्माण सहयोग समिति नीस्वनाः श्री रातो मच्छिन्द्रनाथ पुनर्निर्माण उपभोक्ता समितियात माक्व आर्थिक ग्वाहालि याःगु खः। आर्थिक समस्या विषयलय् खः धइगु जूसा ला पुरातत्व विभागं चाहिँ लोकल इँटा राखी, माः अःपा राखी चाहिँ चुना र सुर्कीले प्लास्टर गर्ने धकाः चाहिँ निर्णय याःगु जुयाच्वन न्हापा सम्झौता यानाबलय्। तर थन सर्वदलीय मिटिङ, पुरातत्व विभाग, गुथि संस्थान, महानगरपालिका, वडा, पाण्डेजी संघ लगायत सरोकारवाला दक्वसिनं सर्वदलीय मिटिङं चाहिँ छु पारित जुल धाःबलय् चाहिँ पहिला जस्तो न्हापा गय् खः अन हे दय्के माः धकाः धाल। अन हे दय्के माः धाःबलय् भग्नावशेष गुलि नं चाहिँ म्हिगः चाहिँ व भूकम्प वःबलय् चाहिँ झीसं चाहिँ व वांछ्वयातःगु पति अःपात चाहिँ दक्व अध्ययन यानाबलय् चाहिँ पुलांगु तरिकां दय्के माःगु खनेदत। अय् जूसा चाहिँ चुना सुर्कीबाट हुँदैन। न्हापा थें तुं यायेमाः, 19 को 20 सम्म भयो भने चाहिँ केही फरक पर्दैन, तर 20 80 भयो भने समस्या हुन्छ धइगु हिसाबं खँ ल्हाःबलय् चाहिँ झी मेयर साहेब लगायत चाहिँ पुरातत्व विभाग तत्कालीन दामोदर गौतम लगायत दक्वसिया होल मिटिङं चाहिँ अय्सा पुलांगु हे दय्केगु धइगु हिसाबं चाहिँ निर्णय जूगु कथं चाहिँ झीसं दय्का वनागु जुल। उजुलिं व दय्का वनाबलय् ला पुरातत्व विभागया न्हू इस्टिमेट अनुसार चाहिँ उयो इस्टिमेट अनुसार थ्व इस्टिमेट मिले मजुल। मिले मजुइ धुंसाथ मेला आर्थिक संकट ला स्वाभाविक वइ जुल। आर्थिक संकट यानाः 3 करोड 8 लाख 69 हजार चानचान ध्यबा चाहिँ झीसं 2 करोड 43 लाख जक ध्यबा प्राप्त जूगु दु। अन उखे ध्यबा प्राप्त मजुल। छाय् मजुल ला धकाः धायेबलय् चाहिँ पुनर्निर्माण समितिको म्याद सकिएको हुँदा तपाईंहरूलाई चाहिँ पैसा दिन बाध्य हुने छैन धकाः विभागं चाहिँ व धाःबलय् ला झीत समस्या जुल। समस्या जूबलय् ला थ्व ला दय्के फइ मखुत। जुजुं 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 झीपिं पुनर्निर्माण समिति गन तक मवना। पुरातत्व विभाग नासें नयाः प्रधानमन्त्री कार्यालय, दैवी राग प्रकोप कार्यालय गन तक मवना, दक्व थासय् नं वना। तर वनाः नं चाहिँ कानुनको अभावको कारणले गर्दा तपाईंहरूलाई चाहिँ छु म्याद थपे याये मिले मजू। यदि म्याद थप्न मिल्दैन भने, जिं व हे धया, म्याद थपे याये मिले मजू खःसा, म्याद थपे याये जू, थपे याये कि, तर मन्दिर निर्माण याये माल धइगु क्रमय् वं विभागीय चाहिँ कर्मचारी नं चाहिँ भचा अन्योल जुल। कानुन संशोधन यायेमाः, हरेक यायेमाः, पर्यटन मन्त्रालय पटक पटक, प्रधानमन्त्री कार्यालय मिटिङ, हरेक थासय् मिटिङ। किन चाहिँ यो म्याद थप्न मिलेन? एनआरएन नभएको हुँदा। वय्कःपिनि प्रश्न जवाब, जिमिगु प्रश्नया जवाब व जुल। एनआरएन नभएको हुँदा चाहिँ म्याद थप्न मिल्दैन, ऐनले बोल्दैन। ऐनले बोल्दैन भने अब के गर्ने त? मन्दिर नबनाउने, कानुन त बाधा भयो, मन्दिर नबनाउने। यो प्रश्नयात चाहिँ खोजनीति यायां 19 महिना तक जिमिसं चाहिँ हरेक कानुनी बाटो चाहिँ खुले यायेत जिमि ब्वया जुया, तर मफुत। मफुबलय् चाहिँ तले थ्व हे झीपिं थन च्वनाच्वना, तले मिटिङय् मेयर साहेब सहित उपस्थितय् मेयर साहेबत चाहिँ प्रमुख अतिथि यानाः चाहिँ झीसं मिटिङ तयेबलय् चाहिँ यदि कानुन बाधा खः धइगु मन्दिर दय्केगु दय्केगु मखु। यदि जिं ला व हिमालयन टेलिभिजनं नं धयागु दु, म जेल जान तयार छु, तर यो मन्दिर बन्नु पर्‍यो। यो मन्दिरमा बिना अवरोध कुनै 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 कसैले ममामरु खँ ल्हानाः चाहिँ सुनानं अवरोध याःसा म जेल जान तयार छु। अब कानुनी बाधा छ भने मन्दिर बनाउने कि नबनाउने? जिं तसकं हाला, तसकं हालेबलय् चाहिँ जि सहयोग समिति, सहयोग समिति ला मदुनि उबलय् दक्व चाहिँ जि व पुनर्निर्माणसँग सम्बन्धित मेयर, गुथि, अन पाण्डेजी संघ, स्थानीय सरोकारवाला दक्व च्वनाः चाहिँ मिटिङ यानाबलय् चाहिँ त्यसो भए मेरो प्रस्ताव यो हो, तपाईँहरूले सुनिदिनुहोस्। कानुन जे जति जेसुकै होस्, मन्दिर बनाउने कि नबनाउने, मन्दिर बनाउने। त्यसो हो भने म अब चाहिँ चन्दा सङ्कलन गरेर म बनाउँछु धकाः जिं फिं याना। धन तया। धइबलय् चाहिँ मेयर साहेबं त्यसो भए ओके धायेधुन साहेब, ल ठिक छ। ज्वजलपा, श्री करुणामयनं झी सकसित रक्षा यायेमा। जि करुणारत्न बज्राचार्य, बौद्ध विहार संघया अध्यक्ष नापं थुगुपट्टि बुंग देगः निर्माण समितियात सहयोग समितिया नं छगू कजि जुयाः थौं थन न्ह्यःने दनावयाच्वंगु दु। थौं छगूपट्टि एकदमै न्ह्यइपुइच्वंगु दिं। थौं जेठ 2082 साल जेठ 14 गते बुधबारया दिं। बुंगद्यःया देगः सिधःयापट्टि लसताय् थन बुंगद्यः विराजमान याकेत थौं चाहिँ छगू धार्मिक रूपं चाहिँ शान्ति पुजायापट्टि ज्या जुयाच्वंगु दु। थ्व शान्ति पुजायापट्टि ज्याय् थथे सरिक जुइ खनाः चाहिँ एकदमै छगू गौरव व लसताया खँ थन छलपोल छिकपिं सकसिलिसे ब्याकाच्वना। बौद्ध विहार संघ धायेमाल धायेबलय् थ्व चाहिँ झीगुपाखें बुंगदेगःया देगः निर्माण यायेत 21 वटा जातीय समाजपाखें छगू चाहिँ सहयोग समिति धयाः दय्कूगु खः। थ्व सहयोग समिति झीसं चाहिँ पुसयापट्टि 2081 साल पुसयापट्टि अन्तिम हप्ताय् बुंगद्यः पुनर्निर्माण समितियात पुरातत्व विभागं 2082 साल असार 15 गते तकयापट्टि म्याद थप याये धुंकाः सरकारं म्याद ला थप यात, तर थ्व दय्केगुपट्टि गथे यानाः, गय् यानाः दय्केगु धइगुपट्टि सवालय् चाहिँ थन च्वंगुपट्टि पुनर्निर्माण उपभोक्ता समितियात चाहिँ ध्यबायापट्टि इमित चाहिँ कमी जुयाच्वंगु, व ध्यबायापट्टि कमी झी बौद्ध विहार संघ कजि जुयाच्वंगु छगू जातीय समाजपाखें छगू सहयोग समिति धयाः दय्कूगु दु। यलय् च्वंगु फुक्क जातीय समाजपाखें चाहिँ ध्यबा उठे याना हयाः वसपोलपिन्त चाहिँ ज्यालाया रूप, ज्यालापिन्त चाहिँ अन ध्यबा मदयाच्वंगु, व ध्यबायापट्टि व्यवस्था यानाब्यू। विभिन्न चाहिँ अन फल्चा दय्के मानि, फल्चा दय्केत आर्थिक व्यवस्था मजुयाच्वंगु। छाय्धाःसा नि सरकारं चाहिँ नेपाल सरकारलाई आर्थिक भर नपर्ने गरी 2082 साल असारभित्रमा यो मन्दिर सकाउनुपर्छ भन्ने धयाः चाहिँ जू जुलसा थ्व न्ह्यागु हे जुइमा झीपिनिगु सरोकारया बुंगद्यःयापट्टि देगलय् दुने झीगुपट्टि यल जात्रा धुंकाः थ्व चाहिँ 82 सालयापट्टि यल देय्‌यापट्टि जात्रा धुंकाः चाहिँ बुंगद्यः पाटी तयेगु मखु, थन देगलय् तयेमाः धयागुपट्टि छगू जक शर्तं चाहिँ झीसं चाहिँ थ्व चाहिँ सकल जनतापिंलिसे झी जनतापिनिगुपट्टि आर्थिक सहयोगं चाहिँ थौं थ्व मन्दिर पूवंगु दु।